శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యోహ ఆంజనేయ భుజంగ స్తోత్రం ఈ స్తోత్రం మనకు శంకరాచార్యుల వారికి అందించబడింది ఈ స్తోత్రాన్ని మనము ప్రదోష వేళల్లో లేదా రాత్రి వేళ కానీ పఠించిన లేదా విన్నా మనము అన్ని పాపాల నుండి వ్యక్తుల నుండి రామభక్తులుగా మారుతాము చాలా ఆనందంగా ఉంటాము అని పెద్దలు చెప్తారు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు వాటల కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ ఆంజనేయ భుజంగ స్తోత్రం ప్రసన్నాంగ రాగం తుషారాత్రి ధైర్యం तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुवासम् भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे पावनं भावनानित्यवासं नित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुवासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मण ण रक्षाति दक्षम् भजे तोषितानेकगीर्वाणपक्षम् भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षम् भजे रामनामातिसम्प्राप्त रक्षम् कृताभिलना पादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजाङ्गं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्री समेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमच्चक्रवाळम् कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजान्दम् महासिंहनादा विसीर्ण त्रिलोकम् भजेदाञ्जनेयं प्रभुं वज्रकायम् रणेभीषणे मेघनादे सनादे सरोषि समारोपणामित्रमुख्ये गगानां घनानां सुराणं च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमी पीडे घनद्रत्नजं जम्भारि दम्भोलिभारम् धनदन्त निर्धूत कालोऽग्रदन्तम् भजे पिङ्गळाक्षम् महाग्राहपीडाम् महोत्सातपीडाम् महारोगपीडां महातीव्रपीडां महा हरत्य स्तुते पाद क्तो नमस्ते कपिश्रेष्ठरामप्रियाय जराभारतो भूरिपीडां शरीरे निराधारणारूढगाढप्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिम् कुरु श्री मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवश कथं जायते मातृशे नित्यमेव प्रसीदप्रभो वा नरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यम् नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यम् नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यम् नमस्ते कृतामत्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्गप्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि मत्यः पठन्न पठन्नपि प्रमुक्तो गजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनन्तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा नारायण नमोऽस्तु ते सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु